सर्वदहानश्चन्नं नोदिवेश्चेरसादानं जगते जगवदे गणेशत्तामः विवेक्कमङ्गदीनां नरदे दत्रियदे किञ्चनारे महामर्कं मागमं दिक्कमक्ष्यः शुक्लाम्बरधरं विष्णुं जजवर्णं जजभुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविष्णोपशान्तये वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ नैवेद्यं कुरु मे देव सर्वकारेषु सर्वतः हरिः ओम यस्ते मन्नो वेदत्पद्यसायकतापोजपृच्छति विश्वामानुग आख्यामदासमायुन्दयाः विजातः कुलेनदादादातः स्मृत मन्यगिन्द्रो मन्नो देवासा देवो मन्यर्होद वरुणो ध्यातवेराः मन्यमिषाय देवानो देवय आयुनो मन्नो तदाधारदोषाः अभिः मन्नो सहस्रवेः यां प्रसादा विजापयस्य उग्रदेवाजोः रत्मारो रुद्रेव देवतम् एकरस्कम् एकोः वह्माडात्मन्दिरं वेदं जेयाय कर्तपुस्तकाः मन्दं गोजम्भदिगाय कुम्मय वेदपुलिन्द्रात्मानोः ओस्माकं मन्यविभावाय क्रियन्ते नामाविद्मादे यतः भूत आबोध सहजा पत्रदायुक्तारं पुत्वः मन्योस्सह मे देहे निवानस्य सम्पदे संतृष्टनमुपयं प्रमागतवस्त्वभ्यं दत्तावृत्तमन्यो दिगम्बरः राधरापराः अपलायं वा उग्रं वीरमहाविष्णुं जलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं विष्णुं भद्रं मृत्यो नमामि ओम उग्रं वीरमहाविष्णुं जलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं विष्णुं भद्रं मृत्यो नमामि ओम उग्रं वीरमहाविष्णुं जलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं विष्णुं भद्रं मृत्यो नमामि ओम उग्रं वीरमहाविष्णुं जलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं विष्णुं भद्रं मृत्यो नमामि ओम उग्रं वीरमहाविष्णुं जलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं विष्णुं भद्रं मृत्यो नमामि ओम उग्रं वीरमहाविष्णुं जलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं विष्णुं भद्रं मृत्यो नमाम्यहम् ओम नमो भगवते आञ्जनेयाय महाबलाय हनुमते स्वाहा श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे हरि ओम त्रिपूर्णबोधगुरुतीर्थवयोक्तिपारकामादिमाचविषमाचतिरप्रहन्ते पूर्वोत्तरापितरङ्गजरस्तुहंस देवादिसेवितवरङ्कृपयोजनज्ञ देवेश वेदगुणपूजिजगत्सुखत्वानि चोचभावमुखनक्रगणेशमेतां गुरुवादिनावधिकिलेरि गुरुराघवेन्द्र वाग्देवतां तरिर्वं विमले करोतु श्रीराघवेन्द्रस्तप्रदातासवादगञ्ज वयभक्तिमभ्यः गारिशम्बे हेरनवृत्तिवत्रां च माधुरेन्द्रो वदमां ददायं हे राघवेन्द्रो हरिपादगञ्ज निदेवनानन्दसमस्तसम्पदो देवस्त्रभावो द्वेदत्रमूय विष्टप्रदो मे हृदन्दभूयात् भव्यस्वरूपो भवदुःखदूला मन्दाकिचर्यस्सुखधैर्यशाल्य तमस्तरुद्रग्रहेतो धृत्तयोपप्लवसिन्धुसेतुः निरस्तदोषो निरवज्रवेगः प्रत्यक्तिमो तत्त्वनिदानवाजः प्रतिज्ञे महाविशेषो वाग्वैपरे नवो व्यदेजः
विद्यते अवलत्मदत्येत्यात्मकेशवावयः अपेक्षप्रतास्तान्यो राघवेन्द्र न विद्यते गया वंदेहं दाराटुत्तमगरन्नभैरक्षमाराधने श्रीशत्तूर् राघवेन्द्र मुनिपान सपोद सध्यानपान